अरे आदू आदू पंथ निवण पद मोटो, आदू आदू पंथ निवण पद मोटो। जय हो। एक बार जयकारा लगाए, बोल अम्बे मात की। धन्यवाद। और बिल्कुल शॉर्टकट में बात पूरी करी हूँ, क्योंकि बहुत सारा कलाकार आयोड़ा है, नीता जी नायक है, माधुरी जी वैष्णव है, अशोक जी प्रजापत। मैं बिल्कुल शॉर्टकट में बात बता रियो हूँ आपने, क्योंकि आजकल ज्यादा टाइम नहीं है मिनख रे कने, क्योंकि भजन आप मोरिया ढेलड़ियों माथे आया तो हमें ज्यादा टाइम वेवा रो सवाल ही नहीं है। भजन ही मोरिया ढेलड़ियों माथे आ गया है, तो हमें घणो समय आपो कने कोनी है। इण बात रो विशेष करके ध्यान राखजो। और ये जो वाणियां चल रही है, ये आदि अनादि से वाणियां है। माली समाज रा संतों, वो चाहे नाथ संप्रदाय रा हो, चाहे सन्यासी हो, चाहे वैरागी हो, एक बात लिखी, पहलो निवण माँ बाप ने बतायो। और अठे इता विराजमान है, मंच माथे कलाकार भी विराजमान है। जो आवता जावता दिन में एक बार माँ बाप ने प्रणाम करे, वो हाथ खड़ा करे। ग्राहक बहुत कम है भाई। और पछे थे को मारे टेमो टेम बारिश वे, क्यों वे भाई? ए तो बिन मौसम मत केवे, वा पहला री बात नहीं, वा पहला री बात नहीं। अरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा, अब वा पहला री बात नहीं। गौ माता की कदर बिगड़ गई, गौ माता की कदर बिगड़ गई, बिन जीवती री खाल उधड़ गई। अरे सावण सूको सूको जावे, बिन मौसम बरसात घणी। अरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा, वा पहला री अब बात नहीं। तो भक्तों, संत कह गया है, लेकिन अपने माँ बाप ने निवण प्रणाम करनो चाहिए, वो जरूरी है। और चौथो दूजो निवण है धरती माता ने, तीजो निवण है गुरा पीरा ने। अरे घणो निवण इण सत री संगत में, जठे आप अन म्हे हैंग विराजोड़ा हो, अण सत री संगत में बहुत बड़ो निवण है। साधु बैठा देख विधि से जाइए, हृदय उपजे ज्ञान परम पद पाइए। जन दरिया की धाम कथा नहीं राम की, अरे बींद बिहूणी जान कहो किस काम की। जौन है, जौन में वींदराजो नहीं है तो धके अपने कोई आवा नहीं दे। इणी प्रकार का शरीर है और शरीर में हैंगूं मोटा वींदराजा है, गुरु महाराज है। गुरु महाराज करिया तो बेड़ो पार वे जाई, नहीं तो राखी नी दी गणी वंक नली में फूक। गुरु मारे सामरथ है, सेला में रह गयो चूक। जो चूक रह जाई भाई, तो सत्संग है, आ बड़ी महान है। और ये हमारी मातृशक्ति, आप नाराज मत होना माता बहनों, थे चार भजन ही हावळ नहीं हुणो और पछे को मारा बेटा श्रवण जी जैड़ा वे। अरे श्रवण जी जैड़ा क्यों वे? नी वे माता बहनों, भजन हुणो, मंदिर में जाओ, हरि कथा करो, भगवान की भक्ति करो, तो कठी जाए ने बेटा श्रवण कुमार जैड़ा वेला। और ऐड़ा कब्दी परिवार की तरफ से जो भक्ति का आयोजन करा रहे, ऐसे परिवार के जो पुत्र है, वो ऐड़ा भक्त और अपना भी बेटा ऐड़ी आगे आवा वाली पीढ़ियों में जागण और भक्ति करावेला। लेकिन जागण में जाए ने बहनों भगवान रा भजन हुणना। आजकल माता बहनों बीड़ियों रा सिगरेटों रा भूका काढ़े जणो जगिया ने पिंटिया वे भाई। हैं? श्रवण, वो महाराणा प्रताप, महावीर स्वामी भगवान, बणो रे चार हाथ नी था, हाथ तो दो ही था, लेकिन आपा भक्ति करा तो भक्ति में रस है। और जो जो भक्ति में बैठा वो उठा दे दोनों हाथ और मीठी मीठी ताली। अरे निवण करा मारा। बोलिए अपने अपने मात पिता गुरुदेव की। हाँ, यूं चेतन करना पड़े भाई। बहुत अच्छे। हवे भो निवण करा मारा ज्योति स्वरूपी ने। ओ ये इंदर ओलरिया जी। इमरत बूंदां बरसण लागी। निवण जठे नीर भरिया रे साधो भाई, बिना भजने कुण तिरिया। ओ जी, ओ जी। हवे वो बिना पाळ भव सागर भरियो, घणा डूबा थोड़ा तिरिया जी। गुरु खीमजी माली लिखमोजी बोले, गुरु खीमजी माली लिखमोजी बोले, भूल भरम सब टलिया साधो भाई, बिना भजन, बिना सत्संग, बिना निवण, बिन माळा कुण तिरिया जी। बोलिए अपने अपने मात पिता गुरुदेव की। बोले अम्बे मात की। आगला करे, जय हो न बिचीला करे, ए हो न ठेठ लाडला करे, थे ही थे हो, गावता रो बस के कीं कोनी। मिलजुल ने जयकारो लगाओ एक बार दोनों हाथ जोड़ के। बोले राणी भटियाणी मात की। धन्यवाद जी।